संगवारी हो, स्वागत है आप मन ला लाइव स्ट्रीम में। तो आज एकरे कारण लेट होए मोला आए में, कार के ये थोड़ा मेकअप वेकअप करे में थोड़ा लेट लगात रहिस हे। वाह मोटी। तो संगवारी हो, थोड़ा से वेट कराए पर आप मन के लिए माफी दो, कार कि मैं ही थोड़ा से किचन के काम करत रहे हूँ, ओकर कारण मोर लेट हो गए लाइव आए में। हाँ, आप बोलिस ना, साफ सुथरा, सीधा। झूठ बोलथे हमेशा। मोर कारण ही लेट होइस हे, है ना? तो फिर जल्दी जल्दी से आओ संगवारी हो, बात करो, कार कि एक हफ्ता हो गए हे, बातचीत होई नहीं है, गोठ बात नहीं होए, कैसे? तो पवन यादव, हाय रीना जी बोलत हे। हेलो भैया, जय जोहार। प्रिया योगी सीजी व्लॉग, हाय दीदी एंड जीजा। हेलो। हेलो। लेना, पढ़ना जी। ले पढ़ना, मैं तो कैमरा सेटिंग कर लेता हूँ। दिमाग सीजी सिंगर, हाय, हेलो। संगीता साहू, हाय, हेलो। रिंकी मानिकपुरी, हाय दीदी एंड जीजू, हेलो। तो आज आप मन के जीजू सोचो, आज लाइव में हमन दोनों जन एक साथ आहन। नहीं तो हमेशा चाय पिए के बहाना में ना खसक दे रहथे, मतलब चाय पियत रहथे हमेशा। अभी भी नीचे मोर चाय रखा है संगवारी हो, तभो ले मैं सोचे हूँ कि अपन संगवारी मन से पहले मिल लेता हूँ, एक बाद चाय पीहूँ करके। ललित कुमार, हाय, हेलो। हेलो। हिमांशु महाजन, हेलो, हेलो भैया। हेलो। ऐसे हाथ ला, ऐसे बोले कर ना, तबे तो हेलो बोलत सुन, मैं ऐसे कर दे रहा, तू हाथ ला ते हलात जाबे। अच्छा। प्रवीण देवांगन, तो सारा आ है। साले साहब, हेलो। हेलो, हेलो कहा, हाय कर देते हैं। हाय। भूषण प्रसाद, आज मेरी बीवी का बर्थडे है। हैप्पी बर्थडे दीदी, माता रानी अपन के सारे मनोकामना मन ला पूर्ण करे। Happy birthday. अब आपकी उम्र बहुत ही ज्यादा बहुत ज्यादा, लंबी हो। बहुत, हर एक मनोकामना पूर्ण हो आपकी। हाँ। राजेश्वरी यादव, क्या कर रहे हो? बोलिए, क्या कर रहे हो आप? हमन बस भाई आप मन से गोठ बात करे बर आहन। तेरा आवाज काबर धीरे है? ये माइक लगे ना। अच्छा। संगवारी हो, माइक में आवाज आत नहीं आत है ढंग से, आप मन कमेंट करके बताहू तो, करके मोला थोड़ा कंफ्यूजन है। संगीता साहू, क्या कर रही हो दीदी एंड जीजू? बस आप मन से बात करे बर आहन, जैसे हर संडे को आप मन से बात करथन। राहुल देवांगन। सेम टाइम, सेम जगह। हाय, हेलो। आकाश, हाय, हेलो। किशोर विश्वकर्मा, जय जोहार दीदी जी। जय जोहार भाई। वैशाली वर्मा, हेलो दीदी, आप लोग बहुत ही ज्यादा मस्त लगते हो दी। सही आवत है बोलत आवाज, मतलब सही आवत आवाज। बहुत बहुत धन्यवाद। प्रिया योगी सीजी व्लॉग, कैसे हो सब आप लोग? आपकी तबीयत ठीक है ना दीदी? बढ़िया, एला ये जाने भैया, मैं तो बढ़िया हूँ। ठीक हो? बहुत बढ़िया हो। राजेश्वरी यादव, खाना पीना हो गए का? खाना पीना हो गई थी, मतलब हो गए का? हो गए का बोला है ना? तो अभी तो बने नहीं है संगवारी हो, खाना ला अब्बड़ लेट में बनाथे, कैसे करबे? अच्छा, तो मैं सब्जी पूछत रहूं सबसे, तब तक कान लेट पसनावत काबर हसे? गर्मी लागत जी, हाँ ना। मैं बोले पंखा चालू कर दे, कितना नहीं करे हस, गर्मी लागत किचन से संगवारी मन ला पंखा का वॉइस आही। नहीं आवे, मैं नॉइस है यार, नॉइस। रिंकी मानिकपुरी, खाना पीना हो गए का दीदी? तो नहीं, खाना पीना तो नहीं होए। संगीता साहू, कितना लेट हो गया है आज? हाँ, सही बोले, आज बहुत ज्यादा लेट हो गया, 15 मिनट लेट हो गया। आज तो खाना बनात रहे ना, ओकर कारण हरे। संगीता साहू, अच्छा, ये तो हो गया। बिंदु, हाय दीदी, हेलो। हेलो। चित्रा ध्रुव, हाय। अरे दी, हम भी बिरगांव से हैं। अच्छा, कौन से मोहल्ला से भाई, बताओ कमेंट करके। तो जीजा मिले ला हूँ बोलत हे। संजू, हाय दीदी भैया, हेलो। हेलो। गरिमा शर्मा, हाय दी, हेलो। हेलो। संजू, जल संगवारी हो, हेलो एला बोलत हो, लेकिन तभो मैं हेलो बोलत हूँ, काबर कि ये तो कमेंट पढ़े में बिजी है। दोनों झन के से बीच में हाय होवत हे, है ना? संजू, क्या सब्जी बनाए हो दीदी? तो आज बनत हे ढेस के सब्जी। दामिनी, हाय भाभी, हेलो। डीजे, आप मन के यहाँ का सब्जी बना संगवारी हो, कमेंट करके बताओ। करके संडे स्पेशल। हमारे यहाँ तो नहीं बनत भाई, कार के आज मम्मी उपास है एकादशी के। आज एकादशी है रे। हाँ। डीजे कुणाल साहू, क्या कर रहे हो आप? क्या कर रहे हो? आप मन से बात करत हन बस। मनीषा मेश्राम, हाय दी, हेलो। ममता, हाय, हाय रीना बहन एंड जीजू, हेलो दीदी। हेलो। संगीता, आज बहुत सुंदर दिख रहे हो दोनों कोई, बहुत बहुत धन्यवाद। राजेश्वरी यादव, अभी आप लोग कितनी हैं? कितने हो बोलत होही? अच्छा, अभी हम लोग चार जने हैं, मम्मी, पापा, मैं और ये। दिलबाग सीजी सिंगर, बहुत देर से वेट कर रहे हैं। सॉरी भैया, लेट, पाँच झन हो जाबो। सॉरी, थोड़ा से लेट कर, मतलब लेट हो गया हमार मन के लिए, ओकर कारण। सब एकरे कारण हरे हो। सभी करम ल त मैं ही कर देत हूँ। नहीं। प्रवीण देवांगन, सही आवत हे आवाज हा, बोलत तो सारा हा। प्रिया योगी thank you, thank you, बता बर thank you. आप दोनों बहुत ही क्यूट लग रहे हो, बहुत बहुत धन्यवाद। रेशमा व्लॉग, जय जोहार दीदी एंड जीजू, जय जोहार। जय जोहार। मेनका सेन, हाय दी। हेलो राजेश्वरी यादव, खाना बना लिए क्या? तो नहीं, खाना तो नहीं बना हूँ अभी। ललित कुमार, आजकल बहुत कॉमेडी करथो, अच्छा लगथे। धन्यवाद भाई, हाँ, ओके छोटे मोटे नोक झोंक ला अपन पसंद करथव। किशोर विश्वकर्मा, खाना हो गे का दीदी जी? नहीं भाई, खाना तो नहीं होहे। वैशाली वर्मा, खाना बन गया क्या? तो नहीं, खाना तो अभी नहीं बने हे। गौरी साहू, तुम्हारे इतनी बारिश की रात की शादी। तुम्हारे इतनी बारिश की रात की शादी। नहीं समझ आत मोला। राजेश्वरी यादव, भैया आप लोग कितने भाई हो? ये अकेले हैं। मनीषा मेश्राम, आज बहुत यहू अकेला ही है, एकर भी बहिनी नहीं है, लेकिन भाई है। आज बहुत एक भाई, एक बहिनी है। अब मैं दो बहिनी, एक भाई। बहुत क्यूट लग रहे हो, बहुत बहुत धन्यवाद। डीजे कुणाल, आप दोनों बहुत ही अच्छे लगते हो। संगवारी हो, लाइक के बटन ला दबा देने संगवारी हो आप मन हा। हाँ, जल्दी जल्दी से लाइक के बटन ला दबाओ ना। 45 झन संगवारी मन जुड़ गए, लेकिन कोई ह लाइक नहीं करे अभी तक। आठ झन बस लाइक करे है, कोई नहीं, मतलब आठ झन मन लाइक करे है। अब बाकी झन तो करबे नहीं करे है। तो जल्दी जल्दी लाइक के बटन दबाओ संगवारी हो। हाँ, नैन्सी ठाकुर, हेलो दीदी एंड जीजू, कैसे हो आप लोग? एकदम बढ़िया। गेस्ट देख के अभी बंद करके आवा चाहिए। अब मैं माइक लगे हुए हैं। हाँ, तो धर, मैं आवत हूँ। ले पकड़। नहीं, ले, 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 मैं आवत हूँ ना, ते चिंता मत करे कर पगला, मैं हवँ अभी। नैन्सी ठाकुर से पढ़। अरे बाप रे। आवत हूँ तो धर मुँह वाला। संगवारी हो, देखो, ऐसे ही चले गए। कृष्णा विश्वकर्मा, आप मन कोन गांव के हो दीदी जी? त हमन हरन भैया रायपुर के बिरगांव के, रायपुर से दूर, मतलब 6 किलोमीटर दूर बिरगांव है हमर गांव। गांव नो हरे, सिटी हरे उहा। हाँ। संगीता साहू। लेकिन गांव बोल सकथो, काबर कि हमर बिरगांव गांव हरे। खाना बना लिए दी? तो नहीं, खाना तो नहीं बनाए, ओकर कारण दौड़ के चले गए रहे हम जलवा लगे काकी के। रेशमा ब्लॉग, का सब्जी बनाए है दीदी? तो ढेंस सब्जी। राजेश्वरी यादव, पंखा चालू कर ले दीदी बोलत हे। हाँ, सही बात है, लेकिन इतना भी ज्यादा, एला कुछ ज्यादा गर्मी लगत है, मोला तो लगते नहीं है। त मैं किचन ले नहीं आथों का, अपन पंखा के हवा में बैठे रहे हस। नहीं बैठे रहे। झूठ मत बोलो। पंखा के हवा में बैठे रहिस हे, अउ बोलत हे। लीलेश चौधरी, पानी गिरत हे का? तो नहीं, पानी तो नहीं गिरत हे इहाँ। आप मन के गांव में, आप मन के गांव में गिरत का पानी? एक कनी गिरी सुबह 5 मिनट, है नहीं? हाँ। दीप बागची जी, खाना बना लिए क्या? नहीं। रेशमी साहू, 2 दिन होत हे संगवारी, अच्छा गिरत हे पानी, हाँ, मतलब कि अच्छा तेज रहिथे बारिश, हाँ। हाँ, बहुत बहुत धन्यवाद। पवन यादव, तुम सावन का व्रत करती हो क्या रीना? तो सावन के व्रत में, हाँ, अगले साल तो रहे हों, पर मतलब अभी कंफर्म मैं नहीं बता सकों कि रहूं भी कि नहीं रहूं तेला, हाँ ना? संगवारी हो, आप मन के कोई भी क्वेश्चन के अगर, मतलब कि क्वेश्चन रहिथे ना संगवारी हो, आप मन वीडियो बना के भी सेंड कर सकत हो इंस्टाग्राम में। हमन वीडियो ला हमन हा ब्लॉग में भी डालना चाहत हन, लेकिन आप मन एगो झन संगवारी मन ह अभी तक वीडियो अपलोड डालेच नहीं हो। तो शायद तक मोर संगवारी मन ला समझ भी नहीं आइस होही मोर ख्याल से। बस मोबाइल जैसे हम ब्लॉग बनाथन, वैसे अपन इंटरव्यू भी दे सकत हो, या अपन बारे में बोल सकत हो, या हमर बारे में बोल सकत हो, या अपन कोई क्वेश्चन है तेला बस बोल सकत हो अपन नाम पता के साथ में। हाँ। तो ओला आप मन ह ना इंस्टाग्राम में सिर्फ वीडियो बस सेंड करना है। और मोर आईडी और सेंड कैसे करना है, जैसे जहाँ पास गैलरी के चैट में जाहू आप मन ह, और गैलरी के जैसे खुलथे ना ऑप्शन, सिर्फ वही ला खोलना है और डायरेक्ट सेंड हो जाही वहाँ। वो वाले वीडियो ला मैं ह, मोर पास पहुंच जाही, वो वाले वीडियो ला हमन ह ब्लॉग में डालबो। ऐसे करके प्लानिंग रहिसे, लेकिन आप मन ह एको झन नहीं करे। शायद समझे भी नहीं हो, या मोरे बताए में गलती हो गई होही, या तो ना, जैसे कि हमन ब्लॉग वीडियो में आथे ना, तो वही ब्लॉग वीडियो के बीच में ही आप मन आहू, अब कई झन संगवारी मन ला हो सकथे कैमरा के, मतलब फेस वैल्यू, मतलब मुश्किल जाथे बोलने में। हाँ। हो सकथे वो तो बढ़िया बन जाही संगवारी हो आप मन के लिए, मतलब आदत जैसे हो जाही, है ना? हाँ। तो संगवारी हो, आप मन हा करे के इच्छा होही तो जरूर करहू। माया व्लॉग, हाय हेलो। डीजे कुणाल, हाय हेलो। डीजे कुणाल, सब्सक्राइब करो ना भैया, लगथे सब्सक्राइबर हे वाला हरे लगथे। वेद यादव, हाय। ओके भैया, हेलो। कर देबो आप मन के चैनल ला सब्सक्राइब। संजू, हमर घर चुनचुनिया भाजी दीदी। अच्छा, मतलब ओहे बोलथे ना, तीन पनिया भाजी, चुनचुनिया अच्छा, भाजी तीन पनिया बोलथे। भाजी। हाँ, माया व्लॉग। चुनचुनिया भाजी के स्वाद तो का बताऊं। हाँ, हेलो। मजा आ डीजे जाथे। कुणाल, मोला नहीं अच्छा लागे पर। यह कुछ कारण से अच्छा नहीं लगे। मतलब, का कारण? कुछ नहीं, चल, चल, पढ़ कमेंट। चैनल कम्युनिटी टाइम में डाल दे, मतलब कम्युनिटी करे बोला शायद। अच्छा, कम्युनिटी कर ले। तो माफ करो भाई, कम्युनिटी करे बर, है ना, काबर कि मतलब बहुत सारा भाई मन के भी ऐसे कम्युनिटी करे बर आथे, तो फिर हर एक झन के नहीं कर पान ना, ओकर कारण। पूर्णिमा एक वर्मा। बहुत झन के करे भी हन, लेकिन ओकर से कोई खास रिस्पॉन्स नहीं मिले, तो हाँ। मतलब बेकार लगथे, मजा नहीं आए। पूर्णिमा वर्मा, हाय दी, हेलो। मधु साहू, हेलो दी, हाय। संगीता, क्या सब्जी बनाई हो दी? ढेर सब्जी। किशोर विश्वकर्मा, हमर घर चना आलू बनत हे, बहुत बढ़िया। डी क्रिएटिव, जय सीताराम, ओम नमः शिवाय, जय श्री कृष्णा। जय सीताराम। ओम नमो भगवते वासुदेवाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। रेणुका ठाकुर, सारा। हाय, हेलो। मनीषा साहू, हाय दीदी, हेलो। संगीता साहू, हमारे यहाँ चिकन। मनीषा साहू, खाना हो गया दी? नहीं हो है। और गौरी साहू, हाय दी, हेलो। सूरज चंद्रवंशी, नाइस दीदी वीडियो, बहुत बहुत धन्यवाद भैया। वेद यादव, का सब्जी बना हस बहिनी? ढेर सब्जी। राजेश्वरी साहू, हेलो। ऐसे मोबाइल ऊपर रखना, फिर ऐसे पढ़ना। मानसी ठाकुर, हमर घर चिकन। ओ, अधिकतर संगवारी ह चिकन ही बोलही, मोला पता है। मानसी ठाकुर, हाय मोर दीदी, हेलो। राजेश्वरी, हमर घर चिकन बोलत गा, दूसरा घर बता दे रहूं चिकन ला। दूसरा घर पहुंच गए रहे। छोटू साहू, जय जोहार दीदी, जय जोहार भाई। दिलबाग, क्या सब्जी बनाए हो? ढेर सब्जी। डीजे कुणाल, चैनल प्रमोशंस कर दे। विजय साहू, का सब्जी बनाए हे दी? ढेर सब्जी। पूनम, हाय दी, हेलो। टीटीडी दीदी, हाय दीदी एंड जीजू, हेलो। राजेश्वरी साहू, आपके घर बिजली ऑफिस के पास है ना? बस आजू बाजू। लक्ष्मी गोयल, क्या सब्जी बनाए हो तो आज? ढेर सब्जी। आदित्य सिन्हा, जय जोहार दीदी, जय जोहार भाई। मोर ख्याल से प्रवीण के दोस्त है लगत हे। रेशमी यादव। भाई, जय जोहार तो बोले बर लगी। हाँ, रास्ता का। हेलो दी, हेलो। किशोर विश्वकर्मा, बारिश होत हे का? नहीं भाई, बारिश तो नहीं होत हे। वैशाली, भाभी एंड भैया, आप लोग कौन से गांव? धूप होगी तो ना। भैया एंड भाभी, आप लोग कौन से गांव से हो भाभी? हमन हन बिरगांव रायपुर से। नीरा साहू, हाय दी, हेलो। संगीता, खाना, कहाँ चली गई थी दीदी? तो मैं खाना बनाए बर चले गई रही। खाना बनाए बर नहीं, मैं मतलब चढ़ा रहे तुरंत जाथे बना डरथे खाना, इतना फास्ट है सोचो। वैसे चेक करे ल गे रहे हूँ कि मैं जलवल तो नहीं कि मतलब बंद करे हूँ कि नहीं करे हूँ गैस ला, ओकर कारण। कंफ्यूजन। हाँ, टिकेश्वरी साहू। एक बार संगवारी हो ऐसे गैस में रखे रहिस हे और लाइव स्ट्रीम में बैठे रहिस ना, और ये आप मन से बात करे में ऐसे लग गए रहिस हे कि ना पूरा दूध है ना, 1 किलो दूध जर 1 किलो दूध है पूरा कोयला। एक पाव भी नहीं बचिस हे, पूरा राखड़ बन गए रहिस हे। नीरा साहू, हाय दी, हेलो। संगीता, खाना कहाँ चली गई थी बताया। टिकेश्वरी, हमर गांव में भी पानी गिरत हे। अच्छा बहन। नीलेश चौधरी, हाँ बहुत पानी गिरत हे बोलत हे। गौरव साहू, बारिश हो रहा है कि नहीं रायपुर में? नहीं, बारिश तो नहीं होत हे। रेशमी यादव, जय अभी नहीं होत हे, लेकिन होवत हे, रोज होवत हे, आज भी हो रहिस हे, कल भी हो रहिस हे, परसों भी हो रहिस हे, लेकिन अभी नहीं होवत हे। हाँ। जय जोहार। आप मन के तरफ होवत हे नहीं होवत, कमेंट करके बताओ। ज्योति मरकाम, हाय, क्या कर रहे हो? तो बस लाइव में आहन बात करके। लक्ष्मी गोयल, हाय जी, हमारे घर आज छत्तीसगढ़ के फुटू अच्छा, मोर फेवरेट सब्जी बने हे। बना रहे हैं आज हमार घर। हाँ, वही फुटू के। संगवारी हो, कॉलिंग भी आवत हे, मैं अटेंड नहीं कर पावत हूँ। चल, हाँ, देर बाद में देख लेबो काकर कॉल हे तेला, ठीक है? हाँ। संगीता साहू, मैं आप लोगों से मिलने आऊंगी। तो सॉरी बहन, अभी मिले बर आबे तभो मैं ह नहीं मिल पाऊँ आप मन से। अभी काबर कि मिलना पॉसिबल नहीं संगवारी हो, काबर कि हमन ला कुछ घर से मना करे हे कि अभी बाहर नहीं जाना, मतलब मिलना जुलना मना है ऐसे करके। रेशमा ब्लॉग, हमारे साइड बहुत ज्यादा बारिश हुआ है जीजू। अच्छा, संगीता साहू, मैं आप लोगों से मिलने आऊंगी। रेशमी यादव, मोला बिल्कुल आ सकत हो मिले बर, लेकिन अभी नहीं, मतलब कुछ दिन रुक जाओ, फिर मिल। मोला समझ आ गे दी, मैं करूंगी सेंड वीडियो बना के। Thank you, बहुत बहुत धन्यवाद। अगर ते एक झन सेंड कर देबे ना, तो अगर मतलब वीडियो डल देख के सब कोई करही। हाँ, समझ आ जाही। अइसन में देख के कोई भी एक झन कर दू, तो अइसन में एकर से आप मन के फेस वैल्यू भी बढ़ही, अपन इंटरव्यू, मतलब अपन के नाम वाम के साथ में मस्त बनाहू, मस्त अच्छा लगही, मस्त। अगर हमन के बारे में कुछ बोलना चाहत हो, तब बोल सकत हो, अपन बारे में भी बोलना चाहत हो, तो भी बोल सकत हो। अपन गांव भी दिखाना चाहत हो, तभी ले हमन वीडियो डालबो, अपन मन के गांव ला दिखाबो। दीपक देवांगन, आप दोनों की जोड़ी बहुत अच्छा है, बहुत बहुत धन्यवाद। गरिमा शर्मा, क्या सब्जी ढेंस। तनु, हाय, हेलो। सूरज चंद्रवंशी, हेलो दी, हेलो भैया। हेलो। तनु, कैसे हो आप सभी? बहुत बढ़िया। वेद यादव, हाँ, वेद यादव, बहुत दिन हो गए भैया दीदी मन नई आए हे तुहर घर। हाँ, बहुत दिन तो हो गए, लेकिन जल्दी ही आने वाला है। हाँ। मानसी ठाकुर, माढ़र ठेकारी घूमने आना दी बोलत हे। बिल्कुल भाई। CG 24 blog, hello दी, हेलो। हेलो। सिमी ध्रुव, सब बने बने दीदी, सब बने बने बहन, आप मन कैसे हो? लक्ष्मी गोयल, हाय, हेलो जी। पतरास फुटू खाते हो क्या जी? बहुत टेस्ट लगता है जी, सच्ची में। ये खाथे वो फुटू सब्जी, मैं नहीं खाऊं। जो बिजली के कड़क से ऐसे जमीन से उगथे करके बोलथे, ऐसे टाइप के, हाँ। वो वाले फुटू। ऐसे तो खेती भी होथे शायद ओकर, हाँ। लेकिन खेती वाले ज्यादा अच्छा नहीं लगे बोलथे, जो बिजली के कड़क से जो उगथे ना, वो ज्यादा बेहतर लगथे बोलथे, है ना? तो ससुराल चल देबे तो। ससुराल भी में नहीं मिले, हमर ससुराल ह तो पूरा पक्की पक्की ईंट डाले हवे। टीटी, आप पीली साड़ी में अच्छे लग रहे हो, बहुत बहुत धन्यवाद। Thank you. एकर प्रज्ञा सिन्हा, आप दोनों अच्छे हिंदी में बोले, मैं अंग्रेजी में बोल देता हूँ। बहुत अच्छा बनाते हो वीडियो, बहुत बहुत धन्यवाद। मानसी ठाकुर, चिकन खाने आओ न दी, तो मैं तो चिकन विकन नहीं खावा। पूनम, सब बढ़िया। खाते हैं, हाँ। सब बढ़िया, सब बढ़िया है। पूनम भी, पूनम, कैसे हो आप लोग? बहुत बढ़िया। आप मन बताओ, कैसे हो? देवांगन, प्रणाम दीदी एंड जीजू, खुश रहो। रितु साहू, दीदी आज मोर मामी के बेटी के बर्थडे हे, त केक केक खवाबे त खवा, ला भाई, पार्सल कर दे। महेश जी ब्लॉग, हाय दीदी, महू नवा चैनल बनाए हो, लेकिन ओमे व्यू नहीं जात हे दीदी, का करो? तो व्यू हा मतलब कि मैं जात जात म जाही, आपन मेहनत करो, मेहनत करते जाओ, मंजिल तक, मंजिल खुद चल के आप मन के पास में आही। आप मन सिर्फ मेहनत करे बर छोड़ू मत। हमरो मन के साथ में भी वैसी हमारे साथ में भी ऐसी कुछ होए, हमन के कोई सपोर्टिंग वाले नहीं रहिस हे। हमन यहाँ तक कि YouTube में मात्र एंटरटेनमेंट के लिए ऐसने वीडियो डाले रहे हन। कौन से वीडियो? शादी के। आज ओ अक्ति के। अक्ति पुत्री वाले हरे। अक्षय तृतीया। हाँ, अक्षय तृतीया के ऐसने शादी करे हन, ओला डाल दे रहे हन ऐसी। और एक बाद कॉमेडी चालू करे रहे हन, ऐसे एंटरटेनमेंट करन। जब लॉकडाउन लगे रहिस तो फिर अपन से बना लेन टाइम पास के लिए, फिर ब्लॉग में उतरे हन। तनु, मैं आपके धीरे-धीरे समझ ऐसे टाइप के होथे यूट्यूब में, त ब्लॉग के तरफ बढ़ने के बाद। तनु, मैं आपके वीडियो में नई हूँ, बहुत बहुत स्वागत है मोर चैनल में आप मन के। राजेश्वरी साहू, मैं आपकी दुकान में चली गई हूँ बोलत हे, मतलब दुकान में आ गई हूँ बोलत हे। कौन हरे? कोई राजेश्वरी साहू है, ये आसपास में होही। भारती सिन्हा, दीदी जीजू ला नमस्ते, हमर घर करेले भिंडी सब्जी बने हे, बहुत बहुत अच्छा सब्जी है। हिंदुस्तान, क्या सब्जी भाभी? करेला, आई। ढेर, ढेर, ढेर। मोर कमेंट में पढ़त पढ़त करेला कहात हूँ। कल के सब्जी ला याद कर रहे थे, करेला बोलत हे। कल के सब्जी मोला करेला चिखवाए रहिस, आज बोलत हे उपास रहिबे कइसे करके पूछत रहिस हे। तबे हवस, हवस नहीं? हाँ ना। रुचि सिन्हा, हेलो दीदी एंड जीजू। हेलो संगीता दीदी, आप मन के ब्लॉग बहुत अच्छा लगथे, बहुत बहुत धन्यवाद। नामदेव पाल, जय जोहार, जय जोहार। रेशमा ब्लॉग दीदी, हो पाही तो हुल बताओ संगवारी हो। हाँ। नहीं, इंस्टाग्राम में तो आराम से हो जही। संगवारी हो, अभी हमन दिखत हन, दिखत हन, बताओ तो अपन कमेंट करके, काबर कि लाइव लाइव चलत हे ना। दिखा तो। अभी मोर मोबाइल में संगवारी हो कुछ बफरिंग करिस हे। कंटिन्यू रख मत है। नामदेव पास, AD, hello दी, हेलो संगीता, पापा मम्मी के लाइव में भी लाया करो ना। बिल्कुल भाई, वेद यादव। हो, जब यहाँ से गुजरथे ना तो वहाँ ला देथन, लेकिन अभी तो पॉसिबल नहीं है, दुकान में कस्टमर रहिथे इतना समय। बड़ा सब्जी ला जानथो कि नहीं दीदी? बड़ा सब्जी तुम्हारा फेवरेट सब्जी हरे। कैसे नहीं जानी संगवारी हो, एकदम भारी एकर पसंद हरे, एकदम ज्यादा पसंद है। बड़ा सब्जी नहीं, लेकिन बड़ा, ये बड़ा हमेशा ही बहुत ज्यादा खाते हैं। एकदम अच्छा लगथे मोला। बड़ा अउ समोसा दे दे फिर तो कोन हरस करके बोलथे। वाह, मोर वीडियो अगर आप ऐसे हो ना, ऐसे। मोर वीडियो अगर आप मन के ब्लॉग में वीडियो में डालोगे तो बहुत बहुत धन्यवाद दीदी। बिल्कुल डालो आप मन सेंड बस करो, सेंड बस करे के देरी है आप मन के, बिल्कुल डालो, बिल्कुल आप मन अपन परिचय भी बता सकते हो। हाँ। छोटू साहू, दीदी मैं हाँ आज आए रहे हूँ रायपुर, तेली लिखत होही, तेली नाका करके लिखत होही, है ना? लेकिन संगवारी हो, आप मन ह ऐसे करके बनाहू ना, देख, जैसे रील्स बनाथन ना, ऐसे टाइप के बनथे। लेकिन मोबाइल ऐसे करके आप मन बनाहू ना, हाँ, त मोबाइल है ना, ऐसे ऐसे करके बनाना है। ऐसे मत रखो मोबाइल, जब वीडियो बनाहू त ऐसे करके बनाहू। ऐसे करके बनाबो अगर ना, हमर मन के ब्लॉग ऐसे टाइप में शूट होथे, काबर कि हमेशा अगर ऐसे बनाहू ना, तो फिर छोटे वाले वीडियो शूट होही, वही ला डाले लगही हमन ला। हाँ, आदित्य सिन्हा, आपने सही पहचाना दीदी, मैं प्रवीण के दोस्त हरों बोलत हे। ईश्वर देवांगन, हमर यहाँ मछली बने हे दीदी, खाने आना। महू मछली तो नहीं खाओ। सिमी ध्रुव, चप्पल पहन के जाबर लगही। मस्त दिखत हे दीदी, बहुत बहुत धन्यवाद। ईश्वर देवांगन, आपके घर क्या सब्जी बने हे? ढेर सब्जी। देवेंद्र साहू, गुड इवनिंग, गुड इवनिंग। संगीता साहू, सब लोग कौन कौन गांव से है बताना। सुनील साहू, हेलो हेलो। जय ईश्वर देवांगन, भांजा जी कब आएगा दीदी, बताइएगा। भांजा जी आही, बहुत जल्दी आने वाला है, ओमन हा पूरा फैमिली आने वाला है। हाँ, साक्षी सीजी बहुत जल्दी पूरा फैमिली से मिलने वाला हो। हाय हेलो संगीता दीदी, आपने नंबर देना ना। लक्ष्मी गोवेल, आप दोनों की जोड़ी बहुत ही ज्यादा मस्त है जी, बहुत बहुत धन्यवाद। ईश्वर देवांगन, हेलो दीदी एंड जीजा, हेलो। हेलो। सुनील साहू, hello hello. लालिनी होही मोर, आपका बेबी कब आएगा दी? तो ओला भी जल्दी से बता दूँ, बस कुछ दिन वेट करो आप मन ह, निंद्रा निंद्रा आवत हे। मोला कमेंट नहीं आते। रेशमी यादव, मोला भी बहुत सुकून हे दीदी, ब्लॉग वीडियो शौक हे। मोला भी बहुत शौक हे दीदी ब्लॉग वीडियो बनाए के, पर कुछ कारण के वजह से नहीं बना सकती हूँ मैं वीडियो दी। कोई बात नहीं, मोर ब्लॉग में शामिल हो जाओ। रुचि सिन्हा, फुटू सब्जी को मशरूम बोलते हैं, बहुत अच्छा लगता है। हाँ, सही बोले हो आप मन ह। रेशमा ब्लॉग, दीदी आप लोग कभी खैरा गरियाबंद घूमने आए हो क्या? गरियाबंद में लेगे जरूर रहिस हे, पर धोखा से लेगे रहिस हे। नहीं, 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 घूमे बर भी गे रहेन, लेकिन घूमे नहीं हन, कुछ काम से गे रहेन। तो गरियाबंद नहीं गे रहेन, दूसरा साइड गे रहेन, हाँ। और गरियाबंद से गुजर के गे रहेन। और रोशनी, मोनिका साहू, हाय दी जीजू। हेलो। आगे तो बर कमेंट। मोनिका साहू, कैसे हो आप दोनों? एकरे पर रखे मोला हाय। मम्मी पापा कहाँ है? मम्मी पापा दुकान में ही। रोशनी मानिकपुरी, हाय दीदी एंड जीजू। हेलो। नागेंद्र, दिखाई दे रहे हो, दिखत हस। तो संगवारी हो, मैं थोड़ा से पेट पूजा करके आ जाता हूँ। बोकर्रा से बाद में करबे ना, रुक ना, बीजापुर। रुक ना, हेलो दी। मोला अब्बड़ तो भूख लगत हे। जा जी, जा ना त। रितु साहू, मैं अपन नानी घर में हूँ तो नेट अच्छा से नहीं चल रहा है और कॉल भी नहीं जा रहा है जल्दी से। माइक यहाँ लगाना हो ना। ते अपन हिसाब से सेट कर ले। रेशमा ब्लॉग, बिजली के कड़क से नहीं होता है जीजू, वही मोरा में उगता है। हाँ, हमन गांव के बिनो हरन ना, उतना ज्यादा हमन ला पता भी का। बही मोरा म उगथे बोलत हे, बोरा, बही मोरा। लेकिन मैं सुनो कि बिजली के कड़क से जो उगथे ना, बस स्वाद रहिथे करके। हो सकत। आम देख तो कैसने वाला है। 100 के 2 किलो। 100 के। गुरु नारायण साहू, हाय हेलो। मोनिका साहू, बारिश हो रहा है क्या दीदी? तो नहीं, बारिश तो नहीं हो। भारती सिन्हा, जीजू अपनी बहन से भी कभी मिलाओ ना। बिल्कुल भाई। मोनिका साहू, खाना बना लिए क्या दी, क्या सब्जी बनाए हो? दे सब्जी। सीजी गर्ल्स, हेलो दी एंड भैया, हेलो। लोकेश साहू, जय जोहार, जय जोहार भाई। वेद यादव, बड़ा सब्जी बोला। Thank you, thank you, आप दोनों क्यूट हो। डिम्पल साहू, हेलो, हेलो दीदी, हेलो बहन। टी गुड। रितु साहू, चिकन बनत हे हमर नानी घर, मोर नाना मन तीन भाई बहन होथे, मोर सगा नानी खतम हो गे हे और मम्मी के चाची मन हे तो वहीं आहन। अच्छा तनु, आपकी सभी वीडियो अच्छा लगता है, बहुत बहुत धन्यवाद। रितु, मतलब सीधा बेबी होही तो आबो पाए बर, बिल्कुल। मोनिका साहू, कैसे हो जीजू? सोए नहीं हे का? अरे अब्बड़ सुतथे वो हा। ऋषि, हो ना, देख ना, उंघाते रथे वो तो। ऋषि देवांगन सीजी, हेलो दीदी, हेलो भाभी और भैया। हेलो टी, आपका बेबी कब होगा? तो बेबी कब होही, ओकर वीडियो बन चुके हे। साक्षी सीजी व्लॉग, दीदी जब जब ते रिप्लाई करथस तब कैमरा ला देखे करना। तो संगवारी हो, कैमरा ला अगर देखे करहूँ ना, तो फिर बहुत सारा देखो, इतना सारा पूरा कमेंट मन हे, और एक ठो भी नजर अगर एती तेती होइस ना, त छूट जाथे। तहन दूसरा मन बोलथे कि कमेंट ला पढ़त नहीं हस, लेत नहीं हस, ऐसे करके ओकर कारण नजर नीचे ही रख दे रथों मैं हा। डिम्पल साहू, हेलो जीजू। तो जीजू तो चले गे नाश्ता करे बर अपन। साक्षी, भैया बस कैमरा ला देखथे। ऋषि देवांगन, काबर कि वो कमेंट ला पढ़े नहीं ना। ऋषि देवांगन, आप मन हमर गांव साइड आहू ना कभी, समय मिलही त, अर्जुंदा के पास मुंदीपाट हरे। अच्छा, बिल्कुल भाई। प्रीति वर्मा, हेलो दीदी। हेलो। कामेश्वरी नेताम, क्या सब्जी? ढेर सब्जी। रितु यादव, आप लोगों को लव स्टोरी का अगला पार्ट कब आएगा? वो नहीं, पता नहीं है। पूजा जांगड़े, हाय दीदी एंड जीजू। हेलो गरिमा शर्मा, दी आज मेरी माँ का एनिवर्सरी है, विश करना। Happy anniversary. ईश्वर देवांगन, हमर तरफ खूब फोटो मिलथे। अच्छा। मोर लिए भेजवा देबे संगवारी हो। हाँ, तोरे लिए भेजवा दिही। ईश्वर देवा भारी पसंद है एकदम। The Bijapur. खाना खा लिए दीदी? तो नहीं, खाना तो नहीं खान। देव विजय है, the Bijapur. ऋषि देवांगन, जल्दी जल्दी मैसेज ला पढ़े कर ना भाभी जी। जल्दी जल्दी नहीं पढ़ सकूं भैया, काबर कि अतना झन के मैसेज रथे। ऋषि, आप पीला साड़ी में मस्त लगती है। बहुत बहुत धन्यवाद चित्रा धू। हम लोग महात्मा गांधी वार्ड से हैं दीदी बोलत हे, मतलब हमरे वार्ड से। दिलबाग सीजी सिंगर, चित्रा ध्रुव। दिलबाग सीजी सिंगर, कहाँ पास रहते हो भाई अपन हा? दिलबाग सीजी सिंगर, दीदी आप मेरे रिप्लाई क्यों नहीं लिए? तो ये देखो रिप्लाई, फर्स्ट कमेंट आ गए, जेकर रिप्लाई नहीं बोले करके बोलत हे भैया, पता नहीं कहाँ पे छूट गया मोर से। रुचि सिन्हा, गाना सुनाओ ना दी, तो बस थोड़ा टाइम के बाद में सुनाहूँ। नागेंद्र, आपका इंग्लिश कमजोर है क्या? बिल्कुल सही बोलेस, मोर इंग्लिश कमजोर है थोड़ा से। मोर इंग्लिश कमजोर है भैया। पापा की परी गीतू, हेलो दीदी एंड जीजू। हेलो वंदना यादव, हाय हेलो। इंस्टाग्राम में है का पूछ तो। पापा के जो परी है वो अपन इंस्टाग्राम में है का, अपन के जीजू ह पूछत हे। काबर कि पापा के परी भी है, माँ के परी भी इंस्टाग्राम में। हाँ। तनु, आपकी तबीयत कैसा है? अच्छा हाँ। वंदना यादव, हाय हेलो। वंदना यादव, क्या कर रहे हो दी? तो कुछ नहीं, बस लाइव आ। वेद यादव, रात में अम्मा बिछाए ला आही का बहिनी? दिलबाग, दीदी आज मेरे एनिवर्सरी है, हैप्पी एनिवर्सरी जी। कामेश्वरी नेताम, योगू सीजी व्लॉग से आप कब मिलोगे? तो एला तो आप मतलब योगू दीदी ल ही पूछे ल पड़ही। साक्षी सीजी व्लॉग, दीदी मोरो चैनल ला जाके एक बार जरूर देखबे ना। बिल्कुल भाई। प्रशांत पांडे, एकदम मस्त वीडियो बनाथो जी, बहुत बहुत धन्यवाद। संगीता, ठीक है बेबी, आने के बाद आऊंगी मिलने। ओके। प्रीति वर्मा, बिरगांव में कहाँ पे रहती हो? बिरगांव में नगर निगम के पास। मोनिका साहू, दी लाइव में मम्मी पापा को भी लाया करो ना। बिल्कुल। ललिनी, मोर। राजिम मेला आते हो क्या भैया भाभी? तो नहीं, राजिम मेला तो नहीं आहन अभी तक। दुर्गेश्वरी, हाय दीदी एंड जीजू। हेलो साक्षी सीजी व्लॉग, अउ अच्छा लगही त सब्सक्राइब करबे। बिल्कुल बहन। नागेंद्र जी, साक्षी जी आप लाइव नहीं आते हो क्या? पूजा, का सब्जी खाहो दीदी एंड जीजू आप मन हा? तो अभी तो सब्जी हम, अच्छा, मतलब दोपहर में हमन करेला सब्जी खा रहे हैं ना, अभी तो पता नहीं है। ऋषि देवांगन, भैया ला भारी भूख लगथे, भाभी खाए बर चल दे हे। हाँ, मम्मी आ गे लाइव। हाँ, तो ये दे मम्मी आ गे हे लाइव में। एती आ ना मम्मी। सुमन अउ बोलत अउ बोथ are loving couple. बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, देखो मम्मी ला बुला के लइस हे पति देव हा अभी। सबो संगवारी मन ला जय जोहार बोल दे मम्मी। जय जोहार। सबो संगवारी ला जय जोहार। एकादशी के बहुत बहुत शुभकामना। हाँ। आज हमर मम्मी उपास हे एकादशी के। हाँ, एकादशी के उपास हे ना मम्मी हा, ओकरे कारण एकादशी के आप मन ला शुभकामनाएं देवत हे, है ना? अउ फलाहार में का खास मम्मी? तिखुर, केला, हाँ। आम। हमेशा मम्मी ऐसी तिखुर ही खाथे, जिन दिन उपास रहे तेन दिन। कैसे? हाँ, फलाहार करथे आज के दिन एकादशी। तो मिल लो संगवारी हो मोर मम्मी से। हाँ। अब बहुत सारा कमेंट आही, प्रणाम प्रणाम करके। आवत ना। सब झन ला आशीर्वाद हे। हाँ। पहले से बता दे, सबको ला आशीर्वाद और प्यार। बहुत सारा प्यार बोल दे। हाँ, सब झन ला आशीर्वाद हे, जतना छोटे बेटी बेटा हे ते मन ला। और बड़े मन ला प्रणाम। बड़े मन ला प्रणाम, सब झन ला आशीर्वाद, छोटे मन ला बहुत बहुत प्यार। हाँ। बहुत सारा प्यार। बहुत सारा प्यार। मोनिका साहू, क्या नमस्ते कर रहे हो जीजू? कैमरा में आए बर, काबर कि कैमरा जब देखथे ना, ऐसे तो बढ़िया बोलथे, आवाज भी एकदम टन्नक हेवे, लेकिन जैसे कैमरा चालू करथा ना, तो आवाज ह थोड़ा से दबे दबे हो जाथे। ऐसे एकरे नहीं, बहुत बाकी झन के भी होथे ये चीज। हाँ। बहुत झन से ऐसी होथे। तो कहाँ जाथा समय? दुकान देखने जाहूँ बेटा, दुकान। और बताओ, पापा से भी मिलना है आप मन ला? पापा से भी मिला देबो। मोनिका साहू, क्या नाश्ता कर रहे हो जीजू? हम लोगों के लिए पार्सल करो ना। ये चाय बिस्किट खाथे इतना समय पापा की परी। गीतू, नहीं हूँ दी, इंस्टाग्राम नहीं चलाती हूँ, नंबर मांगे हव ना, नहीं देहस। सॉरी बहनी, नंबर एकर कारण नहीं देत हूँ, काबर कि इंस्टाग्राम में बस फॉलो कर लेबे मोला, तान मैं बात कर पापा के परी के नाम से एला फॉलो करे हे, मतलब मैसेज वैसेज करथे, मैं सोचत हूँ कि आपे मन हरो करके। हाँ, तारनी दी, आप कैसे हो और भैया कहाँ गए हैं? भैया तो चाय बिस्किट खा ले गे रहिसे। प्रशांत पांडे, क्या सब्जी बनाए हो दी? डे साक्षी व्लॉग, अभी अभी व्लॉग स्टार्ट की हूँ। नागेंद्र जी, नागेंद्र जी, प्रणाम मम्मी जी। तो मम्मी चले गए भैया, आप मन ला आशीर्वाद दे के। ऋषि देवांगन सीजी, हाय मम्मी। हेलो मानसी तारक, हाय दीदी एंड जीजू। हेलो रेशमा व्लॉग, बोरा में होता है पुटू, मुझे पता है क्योंकि मैं गांव की हूँ। अच्छा, प्रशांत पांडे, भैया हमला तो याद नहीं करे। काबर नहीं करही भाई, बिल्कुल याद करही। पूजा जांगड़े, जय जोहार मम्मी जी। जय जोहार। ऋषि देवांगन सीजी, प्रणाम मम्मी जी। मम्मी जी तो चले गए अब। लावण्या, एकादशी में तिखुर ही खाना चाहिए भैया। हाँ, साक्षी सीजी व्लॉग, का साग कुछ त संगवारी हो, अपन मम्मी से मिल डरे हो, अब पापा से अब पापा से मिलो। आज एक एक करके लात हन पापा मम्मी। संगवारी हो। जय जोहार बोल, जय जोहार। जय जोहार। हाँ, पापो हा टकलू हो गए हे, लेकिन मैं नहीं हूँ, सोचत हूँ आप मन हा। हालांकि मैं बाल कटिंग बस करवा ले रहे हूँ। ए, टकला नहीं होकर के बाल कटिंग करवा के आ गे रहिसे, पापा हो रहिसे। संगीता साहू। संगवारी मन ला कुछ बतावे, बोलबे? बताओ। संगवारी हो, हमर पापा हा ना मम्मी से ज्यादा जब कैमरा सामने आथे ना, तब बहुत ज्यादा मतलब शर्मा जथे। शर्माए नहीं, मतलब कि एक मतलब फिर मतलब बोल नहीं पाए कैमरा के सामने, ऐसे टाइप के हमर पापा भी हेवे। त हमन मन के रोज के आदत हो गए हे ना, ओकर मन के कारण है। आदत नहीं है बोले के। हाँ। बोले का आदत है, कैमरा के सामने बोले का आदत नहीं है। संगीता साहू, ठीक है, आप लोग लाइव में आते हो। योगू दीदी, रानी दीदी, पारस भैया तो लाइव में आते नहीं हैं उन लोग। अच्छा, सबके अपन अपन कुछ ना कुछ प्रॉब्लम रहथे संगवारी हो, है ना? मोनिका साहू, प्रणाम मम्मी। तो मम्मी आप मन ला, सबो संगवारी मन ला आशीर्वाद। वेद यादव, आप मन बहुत अच्छा है। सास बहू बहिनी हमेशा इसने रहू। बिल्कुल भाई नागेंद्र जी। हाँ, पूजा जांगड़े, भैया एकदम भुखर्रा हे दीदी, अब्बड़ खाथे, जब देखो तब खातेच रहिथे। कैसे करबे संगवारी हो, खाहूं नहीं तो कैसे करूं मैं? हाँ। दिव्या शुक्ला, लेट हो गया है मुझे दी। कोई बात नहीं। तारिणी दी, आप रायपुर कब आओगे? तो अभी रायपुर कब आहूं ते पता नहीं है। शैलेंद्र साहू, हाय दीदी, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार। जय छत्तीसगढ़। कामेश्वरी, आप राजनांदगांव क्या पताल भैरवी में कब आओगे? तो ये भी अउ जाबो तेन दिन कम्युनिटी कर देबो। हाँ, पर अभी तो पता नहीं है। लेकिन अभी पॉसिबल नहीं संगवारी, आप समझ सकते हो काबर पॉसिबल नहीं है, काबर कि ये हवे अभी डाउनलोडिंग में। ये ह नहीं, मतलब एकर बेबी है। मैं निकल गई हूँ। दिव्या शुक्ला, आप अपनी एज नहीं बताई थी, अब तो बता दीजिए। तो संगवारी हो, मैं अपन एज बता चुके हूँ वीडियो में। एक बार वो बता दे संगवारी मन ला, चल। तो 3 जुलाई हरे अउ 1998 के हरे, तो आप मन काउंट कर लो। कौन से दिन हरे? 3 जुलाई बोले हूँ। दिन, दिन, दिन। दिन ला मैं भुला गे, मोर मम्मी कर पूछ लेबे। मैं सोमवार के हरव। मैं मंगलवार के हूँ। सावन सोमवारी के। तबे भोला मिले है। ओम बेंजो। भोला बता तो। एकदम, एकदम। आरती धर के उतारे के लइक हस। हाय दी, हेलो। शैलेंद्र, प्रणाम पापा जी, खुश रहो पापा जी साइड से। पापा की तरफ से सब ला आशीर्वाद करके बोल के गिस हे। ऋषि देवांगन। छोटे मन ला बहुत सारा प्यार और बड़े मन ला प्रणाम। हाँ, प्रणाम पापा जी। पापा जी भी चले गए। संगीता साहू, लाइव वीडियो अच्छा लगता है मेरे को, बहुत बहुत धन्यवाद। पूजा जांगड़े, जय जोहार पापा जी, जय जोहार। संगवारी हो, आरती साहू। बोलते हो ना कि हमन ह लाइव आथन, अब बाकी हमन ला आप मन से टच में रहे के, आप मन के हमेशा रहे के ही बात करथन ना, कमेंट अमेंट करथन, बहुत अच्छा लगथे। आप मन के हर एक कमेंट के हमन जवाब दे के कोशिश करथन संगवारी हो। अब भूल चूक से अगर छूट भी जाथे, ओकर लिए माफी दूहूं, लेकिन हमन हर एक कमेंट के जवाब देथन। भले एक दिन बाद में मिलत हे आप मन ला, लेकिन मिलथे जरूर। हाँ। आरती साहू, दीदी मैं हीरापुर में रहती हूँ, कभी आना हमारे घर। बिल्कुल भाई। हमर सब्सक्राइबर बहुत ज्यादा कम है, आप मन हमर सब्सक्राइबर बढ़ाए में मदद करो। प्लीज वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर करे, काबर इंस्टा में, व्हाट्सएप में और एफबी में, सब में, मतलब कि वो का बोलथे, स्टोरी लगाया करो, स्टेटस लगाया करो भाई। करके आप मन के शेयर करो तो हमन ला बहुत बड़े सपोर्ट मिलही संगवारी हो। आप मन के सपोर्ट के बहुत ज्यादा जरूरी है हमन ला। हाँ। आप मन जब तक सपोर्ट नहीं रही तब तक हमन आगे नहीं बढ़ पाबो, तो आप मन ह बिल्कुल भी सपोर्ट करे अब कुछ ही दिन में तो सब्सक्राइबर भी अब खुलने वाला है, तो आप मन खुद ही देख के जान डालो कि वाकई में हमन के सब्सक्राइबर कितना कम है तेला, है ना? और कम के कारण ही हमन हाइड कर दे हन। और आप मन का के बेकार भी लगथे, हमर से जो पीछे आथे तेकर मन के ज्यादा मतलब बहुत बहुत हो गए है, हमन के तो कमेच रहिथे, मजा नहीं आवे। लावण्या तिवारी। सपोर्ट जरूर करे करो और शेयर जरूर करे करो। दी, आज आपके घर संडे स्पेशल क्या सब्जी बने हे? तो संडे स्पेशल में ढेर सब्जी बने हे। प्रशांत पांडे, भाई ह मस्त कॉमेडी करथे। तो लिया ए। Thank you भैया, thank you, जो आप मन हमर कॉमेडी ला इतना पसंद करथो। संगीता साहू, प्रणाम पापा जी। भीखम साहू, जय देवांगन, जय महाजन। जय देवांगन, जय महाजन भैया। संगीता साहू, प्रणाम मम्मी जी। नमन, नमन। मम्मी जी ह तो चले गए हवे, लेकिन आशीर्वाद छोड़ के गए आप मन के लिए। बेबी कब आएगी? बेबी कब आही बताइए, बता दे हंव मैं हा। दिलबाग CG singer, good night sweet dream, good night sweet dream. Tarini दी, आपका मायका कितने दूर है, बताओ ना। नहीं बताए थे, नहीं बताए थे, नहीं, मैं पूरा पूरा वीडियो डाल डाले हूँ। वीडियो में ऐसे है, मैं ससुराल 00 किलोमीटर ऐसे करके थंबनेल में है, थंबनेल में है, पूरा टूर है, मतलब पूरा जात तक ले रास्ता के। वो वाला वीडियो देखो आप मन, हाँ, हमर घर से निकलत तक के, पूरा घर में पहुंचत तक के वीडियो है। एक कनिक स्किप नहीं हुआ, वीडियो पूरा डले हुए हैं। तो आप मन वाले पुराना वीडियो देखो, एक बाद आप मन समझ आ जाही कितना दूर में है करके। हाँ। संगीता साहू, मम्मी जी आज बहुत सुंदर लग रही है। बहुत बहुत धन्यवाद भाई। मिस पूजा, हेलो दी एंड जीजू, कैसे हो? बहुत बढ़िया है। वेद यादव, भैया हा बहुत प्यार करथे तोला। करथस? करथस? वो तो बचपन से करथों रे। दिव्या शुक्ला, दी आप मुझे 1 साल की बड़ी हो। लजवंती बाई। टार दई, लाज लगथे बोलत रे। ए दीदी, चिकन बनाने आता है आपको? हाँ, तो मतलब शादी से पहले तो नहीं आत रहिसे, पर अब आ जाथे। एक नंबर के चिकन बनाथे है। मोला तो एकर हाथ के चिकन खाना बहुत पसंद है बे, लेकिन अब चिकन खाना छोड़त हूँ। काबर कि मैं बनाना छोड़ देंव। अब बहुत दिन होगे मैं बनाए नहीं हूँ। ऐसा कोई बात नहीं संगवारी हो, मतलब स्मेलिंग करथे अब। हाँ। चिकन। प्रेग्नेंट है। पुनीत वर्मा, हाँ? हाय, हेलो संगीता साहू, बिरगांव में पानी गिर रहा है, थे कि नहीं? तो 5 मिनट बाद गिरिस हे। लेकिन अभी पानी नहीं गिरा था। हाँ। सलिंद्रा साहू, क्या सब्जी बनाई हो रीना? ढेंस सब्जी। लता बंजारे, सुंदर है वीडियो, आने वाली बाबू का नाम रखा जी, सुंदर है वीडियो। आपे मन बताओ संगवारी हो नाम, अभी तो ओकर जरूरत नहीं है, जब जरूरत रही तो ओकरो लिए हमन पूछबो, कम्युनिटी करबो, आप मन से पूछे जाही। गंगा, जय श्री राम, जय श्री राम। और संगीता दीदी, अभी ब्लाउज सिलथो कि नहीं? तो अभी तो मैं ब्लाउज सिलाई विलाई सब बंद है अभी, बहुत कम, मतलब अपने सिलत हो समझबे तो ऐसा टाइप में ही। मतलब सिलथो थोड़ा बहुत, ये 5 मिनट 10 मिनट कर करके। प्रीति वर्मा दी, आपकी फेवरेट सब्जी क्या है? खट्टा भाजी। भाजी में नहीं बोलिस हे, सब्जी में बोलिस हे। सब्जी भी, अब भाजी भी सब्जी हरे, लेकिन भाजी भाजी फेवरेट सब्जी का सब्जी? कौन सा भाजी पसंद है बोलते तब ओला बताते। ये तो ये काला काट रहे मैं। कहाँ गे जी? संगीता साहू, मैं ब्लाउज देने आऊंगी सिलना। तो आप मन कहाँ से हो भाई? नागेंद्र जी, खाना पीना हो गया क्या? तो खाना पीना नहीं होय भैया अभी तो। संगीता साहू, आपका ब्लाउज डिजाइन है वो बहुत सुंदर है। बहुत बहुत धन्यवाद रितु। मैं डिजाइनर वो कलेक्शन ला देख के भैया, कलेक्शन ला देख के बोला था। अच्छा, रितु साहू, मैं बोली दीदी, मोर मामी के 4 जुलाई, मामी लिखे त मम्मी, मामी होही के, मामी। जुलाई के, 4 जुलाई के बेबी होइस हे त आज के काके चाय पियत हंव बोले हों, बोले हों। अच्छा, काके चाय पियत। हाँ, मोर के कहे लगिस हे। सुमन साहू, हेलो। और पियो भाई, पियो। कश्यप, जय जोहार दीदी एंड जीजू, जय जोहार। रितु साहू, मैं बोली मोर मामी के 4 जुलाई के बेबी हो। अच्छा, समझ गई बहन। संगीता साहू, अब मैं आपके पास ही सिलवाऊंगी ब्लाउज। बिल्कुल भाई, सिलवा लूहू। लेकिन आप मन कहाँ से हो, ये तो बताओ। हाँ, आप मन कहाँ से हो संगीता दीदी? धन सिंह यादव, जय जोहार देवांगन जी, आप मन के लव स्टोरी अच्छा लगिस हे। बहुत बहुत धन्यवाद। गरिमा शर्मा दी, आपका वीडियो अच्छा लगता है, बहुत बहुत धन्यवाद। प्रशांत पांडे, भाभी और भैया के जोड़ी एक नंबर है। का लिखा? Welcome live chat your remover. कते डहान लिखा, मोला दिखत नहीं। वो तो दूसरा है जी, इसने रथे। लाखों में एक है। बहुत बहुत धन्यवाद भाई। संगीता साहू, खाना कितने टाइम खाते हो? खाना हमन ह 8:30 बजे खाथन, पर आज तो लेट हो गए हे, तो विदा ले लूँ मैं ह। तो संगवारी हो, और बताओ, कमेंट करो, जल्दी जल्दी बताओ। जल्दी से कमेंट करो संगवारी हो, कुछ ही टाइम बचे हे। और संगीता दीदी से मैं पूछे हूँ कि कहाँ से हो करके, पर रिप्लाई नहीं आया है दीदी के अभी तक। मैं नया कमेंट नहीं है। ये तो है, बहुत सारा कमेंट है। लीव मोर करूँ का? हाँ? कैसे नहीं आते? नहीं पता। ये दे। लर्न मोर कर। खाना कितना समय खाती हो? बहुत सारा कमेंट है एमा तो। हाँ, एमा कैसे नहीं देखात हे? ये दे। आपका बेबी कब आएगा? एमा नहीं आत हे। संगवारी हो, एमा कमेंट नहीं आवत हे, 1 मिनट रुक जाओ। ऐसे? देख तो कहाँ छोड़े रहे। गरिमा शर्मा दी, आपका वीडियो अच्छा लगता है, बहुत बहुत धन्यवाद। प्रशांत पांडे, भाई और भाभी के जोड़ी एक नंबर है, लाखों में एक है, बहुत बहुत धन्यवाद। संगीता साहू, खाना के जोड़ी ला अपन इतना पसंद करथो कर लिए। खाना कितने टाइम खाते हो? 8:30 बजे। भीखम साहू, हम और आपके पापा दोनों आपके लाइव वीडियो को देख रहे हैं। माता रानी आप दोनों को खुश रखे। Thank you, जो आप मन इतना दुआ करथो, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। संगीता साहू, लव स्टोरी पार्ट 6 कब आही? अब तो मैं लव स्टोरी नहीं बनाऊं करके मैं सोचत हूँ। संगवारी हो, ये मया दुलार नहीं मिलत हे। काबर कि व्यू नहीं आवे और बहुत झन मन ह लव स्टोरी बताए भी चालू कर दे, तो आप मन भी बोर हो गए हो, तो ओकर कारण हम नहीं बनाना सोचत हन। और डिमोटिवेट हो गए, अब नहीं बनाओ करके सोचते हैं। हाँ। एडी, दीदी भैया आप दोनों का फेवरेट जब पसंद नहीं आवत है, तब फिर का मतलब से बनाहूँ, ऐसे करके सोचते हैं। हाँ। स्ट्रीट फूड क्या है? तो अभी तो हमन का पता नहीं है, मतलब जो पसंद आ जाए वैसे खा लेथन, वैसे टाइप में है। भूमि चंद्रवंशी, बेबी शॉवर कब है दीदी? तो वो अपन ला बहुत जल्दी पता चलने वाला है। पूजा, टेंशन मत ले दीदी, जब आप दोनों कोई अतना मेहनत करथो ना, तो एक दिन बहुत आगे जाहू और सीजी के बेस्ट व्लॉगर बनहू दी बोलत। बहुत बहुत धन्यवाद भाई, इतना बोले से बहुत अच्छा लगिस हे। आप मन के दुआ है, आप मन के दुआ बहुत जल्दी लग जाए। बस यही चाहत हन। पुनीत वर्मा, हाय, हेलो। ओम, हाय। सुषमा, कल मोर मम्मी के बर्थडे हे, हैप्पी बर्थडे मैं आजे से बोल देत हूँ। यशोदा साहू, का सब्जी बनाए हस दीदी? ढेंस। देवचरण, आप दोनों का जोड़ी सही सलामत हो भाभी, बहुत बहुत धन्यवाद भैया। रेशमा व्लॉग, बाय दीदी एंड जीजू, बाय। भूमि चंद्रवंशी, हाय, मेरा रिप्लाई तो करो दी। तो हाँ, कुछ कारण की वजह से रिप्लाई नहीं हो पात रहिस हे। काबर कि गंगा, कुछ नेटवर्क इशू हो गए रहिस संगवारी हो, तो एकर आप मन के मैसेज हमारे पास नहीं पहुंच पावत रहिस हे। ये वाले मोबाइल में तो आवत रहिस हे, लेकिन ये वाले मोबाइल में नहीं आवत रहिस हे। गंगा, मैं पंछी मैं पूछी हूँ मौसी, मेरी मम्मी का मैसेज आया कि नहीं? मंग आया कि नहीं? तो गंगा जो है, जो लिखे, वो कर कमेंट्स जो है, वो ढंग से समझ नहीं आते। मैं पूछी हूँ मौसी, मेरी मम्मी का मैसेज आया है कि नहीं, समझ नहीं आता। भूमि साई। कहाँ से हो संगवारी हो, बताओ तो कमेंट करके। का नाम है? गंगा। गंगा। हाय दी, हेलो। पीछे बताना गंगा के। खेमलता जायसवाल, आपका बेबी कब आएगा? तो मैं एकर लिए मैं हाँ वीडियो बना ले हाँ, मोर बेबी कब आही तेकर लिए। कुणाल वर्मा। संगवारी हो। हेलो दीदी, हेलो। यशोदा साहू, 12 जुलाई के मोर बर्थडे हरे दीदी, विश करबे ना बहन। तो अभी से आप मन मैं विश कर दे रहत हूँ, काबर कि मैं बहुत भुलकड़ी हूँ, भुला जात हूँ मैं, है ना, और टाइम भी कभी कभार ऐसे ब्लॉग बनथे संगवारी हो कि जिन दिन आपके बर्थडे है, वो दिन हो सके पॉसिबल नहीं होय ब्लॉग डालना। तो एकरे कारण हमन बर्थडे वाले जब भी मतलब डे बोलथे ना, तो तुरंत हमन बर्थडे विश कर देथन। हाँ। केवल साहू, हाय, हेलो। तारनी धीमा, दी मैं कहीं चले गई थी तो मेरा एक और बार रिप्लाई दोगे क्या प्लीज? आपका मायका कितना दूर है? मोर मायके कितना दूर है, ओकर लिए वीडियो बन चुके हावय, तो प्लीज एक बार वो वीडियो देख ले, फिर पता चल जी, पूरा वीडियो डले आप मन संगवारी हो, आप मन पिछले वाले वीडियो में अगर स्क्रॉल डाउन करहू ना, तो आप मन ला 00 किलोमीटर वाले थंबनेल होही, ओ वाले में क्लिक करहू ना आप मन हा, मोर मायके, ससुराल से मायके टूर पूरा मिल जी। जो ससुराल से, ये ससुराल से मइके जावत तक के पूरा रस्ता ल देखा हन। आप मन ला समझ आ जाही कि कितना दूर में हवे। भूमि साहू, का सब्जी बनाए है दीदी? ढेंस सब्जी। प्रीति वर्मा, मेरी मम्मी आपकी वीडियो बहुत पसंद करती है, बहुत बहुत धन्यवाद। वेद प्रकाश साहू, हाय दीदी एंड जीजू, how are you? बहुत अच्छा है नमन। हाँ, दिकेश, क्या सब्जी? तो ढेंस सब्जी है संगवारी हो। दिव्या, मोर सबसे क्यूट और फेवरेट कपल आप दोनों हो, मिस you दीदी एंड भैया। बहुत बहुत धन्यवाद। रानू साहू, हाय, हाय दी, हेलो। पूजा डेली व्लॉग, नहीं दी, नहीं दी काबर लिखे? दीपा साहू, हाय दीदी एंड जीजू, hello. Sangeeta, bye, good night, bye, good night दीदी एंड जीजू, बाय। ज्योति साहू, हाय, हेलो। वर्षा, हाय दी, हेलो। रानू साहू, आपके फैमिली मोला बहुत अच्छा लगथे, बहुत बहुत धन्यवाद। संगीता साहू, अगला संडे को बात करेंगे फिर से। बिल्कुल भाई। बिल्कुल, बिल्कुल। यही समय 7:30 बजे, अपन टाइमिंग याद रख लो। एक से थोड़ा लेट हो जाथे, लेकिन आप मन तो पहले ही पहुंच जाथो। आज लेट एकरे से होथे। आज बहुत आराम से वीडियो पढ़त हो बहिनी। तो नहीं, काहे कुछ प्रॉब्लम हो गई ना, ओकर वजह से रे। डिकेश, बेबी नाम क्या रखिएगा, ये तो अभी डिसाइड नहीं करे हन। उमेश कुमार साहू, आज मैं लाइव में आए में लेट हो गया, कोई बात नहीं भैया। रवि नीलमकर, आज कुकरी साग बने हे कि नहीं? सुपर हिट जोड़ी है आप दोनों के, बहुत बहुत धन्यवाद। आज कुकरी साग नहीं बने, मम्मी उपवास है। विजय देवांगन, हेलो, हेलो दी एंड अरे महाराज जी से तो मत पढ़ यार। अरे बहुत सारा कमेंट है ना नीचे में। दीपा साहू, खाना हो गे का दीदी एंड जीजू? तो नहीं, अभी खाना नहीं होहे। अभी थोड़े टाइम में खाबो। बनाहूँ तब खाबे। अच्छा बोला तो बने भी नहीं है। नहीं बने है। से दादा। बन गे हे, बन गे, चिंता मत कर। काबर नहीं बने करके भूख लागत हे, तैसे लागथे तोला। सेमलता साहू, हेलो दी, हेलो। प्रशांत पांडे, भैया भैया नॉनवेज मत खाया करो, सावन आने वाला है। हाँ, सावन में हमर यहाँ नहीं खावे। जय महाकाल, जय महाकाल। धीरे धीरे करके छोड़त हूँ। हाँ। इंटरेस्ट पूरा खतम होवथे और हो जाही तो छूट भी जाही। हाँ, पूजा जांगड़े, दीदी कल मोर मम्मी के बर्थडे हे त ओला विश कर देबे। तो अभी से बोल देथों बहनी, हैप्पी बर्थडे मम्मी जी करके, काबर कि मैं भूल जाऊँ त फिर अच्छा नहीं लगे ना, ओकर कारण, है नहीं। माही एंड सोनू, हेलो रीना, कैसी हो? बहुत अच्छा हूँ मैं, हाँ, आपमन कैसे हो? नीरज सेन, हाय दीदी, क्या सब्जी? तो ढेंस सब्जी बना हों। काजल कुमारी, लव you, love सिसो, कैसे हो दीदी? बहुत बढ़िया हूँ। तारनी धीमर, दी तोर खाना खाए के टाइम हो गे हे दीदी, टाइम खाना खाए कर करो। तो बिल्कुल अब जाहूँ बस, ए लास्ट कमेंट हरे। भूमि साहू, दीदी आप लोग बहुत अच्छे हो, बहुत बहुत धन्यवाद। गंगा पंछी लिखा है, मौसी मैं बलौदा बाजार से हूँ। अच्छा। पंछी, मोला लगिस कि पंछी, पर पंछी का पंछी, ऐसे करके सोचत रहे हूँ मैं। बलौदा बाजार में जो भाभी है ना, मतलब सॉरी, दीदी, जान लेस? नहीं जानो। बुआ। नहीं जानो। बुआ तो हरे ना, बोले रहिस ना, और बुआ के कोई बहू रथे, ऐसे करके वो एक बार बता रहिस बलौदा बाजार में। मोर? हाँ, तोर। अच्छा। वही हरे। तो अंडा के खुशबू आत नहीं? पंछी तो कौन बोलथे? पंछी लिखा है, मौसी मैं बलौदा बाजार से हूँ। मौसी बोलथे। अच्छा, भाभी ला नमस्ते। और बबीता, हाय दी, हेलो। शैलेंद्र साहू, गुड नाइट, गुड नाइट। पूजा डेली व्लॉग, आपकी तबीयत ठीक है ना दीदी? हाँ बहन, ठीक हूँ। वेद यादव, लाइव आए के टाइम ला जल्दी करहू बहिनी, काबर बहुत टाइम ले बात करबे त ठीक लगथे, जाय के मन नइ लगय। तुलेश देवांगन व्लॉग, जय महाकाल। दामिनी साहू, हेलो दी, हेलो। त्रिवेणी साहू, कल 11 जुलाई मेरे बेटे लक्षित साहू का जन्मदिन है, विश कर देना। तो हैप्पी बर्थडे बेटा, और माता रानी हा अपन के सारे विश पूरा करे और बहुत तरक्की कर, बहुत आगे जा। मैं अभी से एकर कारण विश करत हूँ, काकि भूल चूक हो जी तो फिर अच्छा नहीं लगे, ओकर कारण, है ना। डिकेश कुमार साहू, गुड नाइट, गुड नाइट। Puja Jangde, thank you दीदी एंड जीजू, thank you, welcome. पूजा जांगड़े, आप अगले संडे को मिलबो दीदी, बाय, गुड नाइट। बिल्कुल भाई। बबीता भाटापारा, बबीता, हाँ, भाटापारा, आप मन के जोड़ी बहुत अच्छे, बहुत बहुत धन्यवाद। संतोषी अग्रवाल, हाय, हेलो। एकता देवांगन, हाय दी, हेलो। तुलेश देवांगन व्लॉग, खिलेश व्लॉग। लेकिन संगवारी हो, अभी तो हमन के जाए के समय हो गए। हाँ, खिलेश व्लॉग वाला। बहुत झन संगवारी मन अभी जुड़त हे हमन से। हाँ, खिलेश देवांगन वाला व्लॉग देखथो कि नहीं? हाँ भैया, भैया भी व्लॉग एकदम कॉमेडी करथे भैया भाई मन के, मस्त लगथे कॉमेडी हा। हाँ, केवल साहू, गुड नाइट, गुड नाइट। वेद यादव, जाओ खाना बनाओ। हाँ भैया, अब जाहूँ। सीजी टूरिस्ट, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय जोहार, जय छत्तीसगढ़ भैया। यानिंद्री, हाय दी, हेलो। तारनी धीमर, भैया तोला भूख लगे हे का दी, नइ जात हे ना, बोलत हे। एकदम देख ना, लेकिन आप मन के कमेंट भी आज संगवारी, तोला छोड़ के जाए के मन भी नहीं होवत हे। हाँ, टीके साहू, माँ बंजारी गुरुकुल में पढ़े हस का? तो हाँ, मैं वहीं पढ़े हूँ। एकता देवांगन, सॉरी दी, लेट हो गए, कोई बात नहीं। प्रीति वर्मा, गुड नाइट चिल्ड्रेन दी, गुड नाइट जीजू, गुड नाइट। Good night. Ved Yadav, baby लात मारही नहीं त खाना दे करके। एकता देवांगन, का सब्जी दीदी? ढेंस सब्जी। दीपा साहू, गुड नाइट, गुड नाइट। सीजी नवरंग, हाय, हेलो। तो संगवारी हो, आज के जो मोर लाइव हे, मेरा चैनल का प्रमोट करना। तो संगवारी हो, आज के जो मोर लाइव वीडियो हे, रात्रि अगले इतवार को अगले अगोरा रही। तो चल, अंत करथन, हाँ? हाँ। तो संगवारी हो, आज के लाइव स्ट्रीम ला बस अतने धुरिया तक रखत हूँ, काबर कि 8:35 हो चुके हवय, है ना? अउ खाना बनाए के टाइम हो गए, मतलब कि थोड़ा से बचे खाना बनाए के। अरे, गाना भी नहीं सुनावत हे। टाइम हो गए। चल, नेक्स्ट संडे के सुना देबे। नेक्स्ट संडे के सुना दूँ, माफ करो, इधर ही नहीं सुनात हों तेकर लिए। खाना बने भी नहीं है, फिर लेट हो जाही। हाँ। और बज गए हैं टाइम, हाँ, 8:35। 8:35 हो गए हैं। हाँ, तो आज के लाइव स्ट्रीम बस अतने तक है। अगले संडे के कोशिश करहूँ कि जल्दी से आ सकूँ। बाकी संगवारी मन के कमेंट नहीं ले पावत हन, ओकर लिए माफी दू आप मन हा। हाँ। तो अभी दो हमन ला विदा। फिर से मिलबो नेक्स्ट संडे के शाम के 7:30 बजे। ऊपर नीचे हो जाए टाइम, तेकर लिए माफी दे दूहू। ठीक है, तो फिर जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय। अब नेक्स्ट टाइम संडे को मिलबो संगवारी हो बहुत जल्दी, जल्दी से आ जा नेक्स्ट संडे।